भोजपुरी के सुपरस्टार और एंग्री मैन पवन सिंह के हर कोई कायल बा। उनकर फिल्म जहां एक तरफ धमाल मचावता, वहाँ गाना भी एक के बाद एक पूरा दुनिया में धमाल मचावता। वैसे उनकर सफलता में 4 चांद लागत नजर आवता। दरअसल बॉलीवुड और पंजाबी के संगीत और रैप करे वाला गायक हनी सिंह पवन सिंह के साथे जल्दी काम करत नजर आई हन। पवन सिंह के सुपर हिट सॉन्ग लॉलीपॉप लागेलू एगो नया अंदाज में पेश कइल जाई, जौना में संगीत और रैप हनी सिंह दीहन। और अतने ना, इ गाना के भारत में ना बल्कि विदेश में भी रिलीज कइल जाई। खैर हम तो बस इहे कहब कि जवना तरफ से पवन सिंह के बादशाहत भोजपुरी सिने जगत में बा, वही तरफ उनकर बादशाहत पूरा दुनिया में कायम रहे। इ गीत के हनी सिंह के बहुत दिन से इंतजार रहे, जवन अब पूरा होत नजर आवता। पवन सिंह कहले कि हम जरूर हनी सिंह के साथे इ गीत गाइब। भोजपुरी के तमाम खबर जाने खातिर सब्सक्राइब करी भोजपुरिया न्यूज।